नाची गईले सोरा दुल्हा चल साथी चले। लमुई के धरती से आप दूल्हे राजा जी के मौसा जी हैं, आपके ओर से महाजन यादव जी 101 रुपया से सम्मान बा, बहुत प्राप्त बा। लेकिन गौरी करिहा भैया कहवा के हम तिलक हरू तिलक गल साजी चले। चलल बा गौर करिहा कहे के बा जमुरनी के हवे तिलक हरू तिलक गल